ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। न्यंमि पासापिं सकसित ज्वजलपा व अभिवादन दु। सदां थें थौं नं नेवाः म्ये झ्वःया प्रस्तोता थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि फेसबुकया पानाय् दं वये धुन। छिकपिं सकसितं नेवाः म्ये झ्वलय् दुनुगलंनिसें लसकुस दु। थौं नेपाल सम्बत 1142 कछलाथ्व द्वितीय, अथे धइगु 2078 साल कार्तिकया 20 गते सञ्चरबार खः। देश विदेशय् तकं लोकं ह्वाःगु नेपालभाषाया थ्व नेवाः म्ये झ्वः सञ्चरबार पतिं सुथय् 8 ताः ई जःखः फेसबुकय् व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्ये झ्वःया आजु धइगु छिकपिन्त थःगु मांभाषां मनोरञ्जन बीगु खः। फेसबुकय् स्वयेगु ह्वःताः मदुपिन्सं युट्युबय् नं सर्च यानाः स्वयादी फु। म्हपुजा न्हूदँ धुंकाः किजा पुजा खः। म्हपुजा धुंकाः ततापिनि किजायात पुजा यानाः सासाः भिं भिं ज्वरय् यानाः लिमलाःगु ई। थथे किजाया थः ततां किजा पुजा याकाः सगं फय् न्ह्याइपुसे च्वनीगु ई खः। न्यंमि पासापिं, थौं देय् न्यंक जक मखु, तापालय् च्वनाच्वंपिं नेपाःमिपिन्सं नं थः ततां किजा पुजा याकाः न्ह्याइपुक न्हि छायेगु ई खः। उकिं थौं थ्व नेवाः म्ये झ्वलय् अप्वलं अप्वः किजा पुजाया म्ये हाय्‌के त्यना। किजा पुजाया म्ये छपुं अप्वः दु। थ्व धइगु नेवाःतय् समाजय् किजा पुजा गुलि लोकं ह्वाः धइगु सी दु। थौं किजा पुजाया तःजिगु नखः जुयाः झीगु थ्व म्ये झ्वलय् नं किजा पुजाया लसताय् सकल किजा व किजायात पुजा याये दयाः लय्‌ताःपिं ततापिन्त भिन्तुना। नापं सदां थें न्यंमिपिनिगु इनाप म्ये अले तुयु पुंया छकू टिप्स व कमेन्ट नं ज्वनाहयागु दु। आः न्यनादिसँ ज्याझ्वःया न्हापांगु म्ये। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन, पुजा यायेत माःगु ज्वलं धकी जाय्‌के तये धुन। थुकिया संगीतकार मनराजा नकःमि खः, रचना आनन्द रत्न बज्राचार्य, गायनय् सुलिन्द्र शाक्य व सरिता शाही खः। न्यनादिसँ। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन, पुजा यायेत माःगु ज्वलं धकी जाय्‌के तये धुन। किजा पुजा नखः थौं ला मन चंचं धयाच्वन। किजा पुजा याकेत जिं तताया लँ स्वयाच्वना। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन। किजा पुजा याकेत जिं तताया लँ स्वयाच्वना। जि किजा भिंगु ज्याखँय् न्ह्यज्या वने फयेमा सदां, भिं उसाँय् व सुख शान्ति जीवन सुथांलायेमा। ततायागु माया जितः व थें मेगु मजू तःधं, ततां बीगु सुवाः जितः उपहार सिबें तःधं। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन। किजा पुजा याकेत जिं तताया लँ स्वयाच्वना। किजा पुजा स्वन्ति नखः झःझः धाय्‌क हने सदां, किजा व तताया माया ल्यनाच्वने सदां सदां। किजा पुजा स्वन्ति नखः झःझः धाय्‌क हने सदां, किजा व तताया माया ल्यनाच्वने सदां सदां। किजा पुजा यायेत जिं ला ग्वय् स्वांमाः हने धुन, पुजा यायेत माःगु ज्वलं धकी जाय्‌के तये धुन। किजा किजा पुजा नखः थौं ला मन चंचं धयाच्वन। किजा पुजा याकेत जिं तताया ला स्वयाच्वना। किजा पुजा यायेत जि ला ग्वय् स्वांमा हने धुन। किजा पुजा याकेत जिं तताया ला स्वयाच्वना। किजा पुजाया न्हापांगु म्ये धुंकाः सदां थें कमेन्ट ब्वनेगु याये। दक्वसिबय् न्हापां पतिहाकलं कमेन्ट च्वयादीपिं ब्रह्मदेव श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ व न्हुच्छे लक्ष्मी धुसःजुपिन्त सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागी दयाच्वनी धयागु मनंतुना। मेगु कमेन्ट दक्वसिबय् न्हापां थथे दु। अशोक क्या, थ्व वय्कःया नां जुल, वय्कलं थथे च्वयादिल, 54य् लच्छि धकाः मदय्‌कसिनं जक स्यू ला? जिमि तिरिमय्‌जुं नं स्यू। खा छम्हय्‌सित सछि धाल, गन मियातःगु दु सछिं वइम्ह खा। थज्याःगु म्ये न्यनाः झन्डै ले मोबाइल वां मछ्वःगु का। मोहनीया कौला जः म्ये न्यनाः मोहनीबलय् गबलय् छु याइ धकाः गुगल सर्च यानाच्वने म्वाःल, तिरिमय्‌जुयाके नं न्यनाच्वने म्वाःल का। अशोक क्या भाजु, 54य् लच्छि धकाः मदय्‌कसिनं जक मखु, झी सकसिनं स्यूगु हे खः। तर खा छम्हय्‌सित सछि धकाः झीसं स्यूसां झी मस्तय्‌सं धाःसा सी मखुत जुइ। झी बाज्यापिन्सं म्वहया फच्छि जाकि धाइबलय् झी गथे अजू चाइगु खः, इपिं नं अथे हे अजू चाइ जुइ। तर छिसं 54य् लच्छि धकाः सकसिनं स्यू धाःथें छकः छम्ह ग्वाज्यंम्ह मनूयात मेपिन्सं थुगुसी 3 ला व 1 गते पाः लात धकाः धाल खनी। व ग्वाज्यंम्ह मनू तसकं आश्चर्य चायाः वया दाजुम्हय्‌सित छेँय् वनाः कं वंबलय् छं जितः हेपय् याः वइगु ला धकाः निम्ह दाजुकिजापिं बँसिया त्वत्वः धुंकाः ल्वापु जुल हं। थ्व ख्याः खँ मखु, धात्थें जूगु खः नि। अञ्जना ताम्राकार, वय्‌कलं च्वयादिल, ज्याझ्वः तसकं बांलाः ताल, छिगु ज्याझ्वः सुथां लाना वनेमाः। बांबांलाःगु म्ये थाकादीगुलिं आपालं आपाः सुभाय्। अञ्जना ताम्राकारजु, ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं छितः यक्व सुभाय् दु। बरु थ्व ज्याझ्वः छिसं जक न्यनेगु मयासें आम्कनं मेपिन्त नं न्यंकादिसँ। थःगु देशय् च्वंपिन्त स्वयाः विदेशय् च्वंपिनि थःगु भाय्‌या म्ये न्यने हे फु। कवीन्द्रलाल प्रधान, जिगु इनाप कथं सुधीर ख्वबिजुया म्ये नं थाकादिल, सुभाय् दु। आः वइगु ज्याझ्वलय् प्रतिसरा साय्‌मि व रमना श्रेष्ठया म्ये इनाप याना। फिल्मया बाखं कथं मोहम्मद रफीं म्ये हाःगु नं पाय्‌छि, किशोर कुमारं महाःगु नं बांलाः। कवीन्द्रलाल प्रधानजु, थौं किजा पुजा जुयाः किजा पुजाया म्येयात प्राथमिकता बियागुलिं प्रतिसरा साय्‌मिया म्ये लिपा हाय्‌के माली। आःयात रमना श्रेष्ठया सलय् म्ये न्यनादिसँ, म्येया ब्वलं धाः, खिपः ज्वंकाः निम्ह निम्ह दूत हयाः ला, म्ये गयाः बिज्यासेंलि जिपिं मग्याइ ला। थ्व म्येया च्वमि व संगीतकार विष्णु जलमी खः, गायिका व छिसं धयादीम्ह रमना श्रेष्ठ हे खः। थ्व म्ये न्यनादिसँ छिगु नामय्। खिपः ज्वंकाः निम्ह निम्ह दूत हयाः ला, खिपः ज्वंकाः निम्ह निम्ह दूत हयाः ला, म्ये गयाः बिज्यासेंलि जिपिं मग्याइ ला। म्ये गयाः बिज्यासेंलि जिपिं मग्याइ ला। यमदूत वयाः थः किजायात काः वःगु बाखं दुथ्याःगु म्ये न्यनादिल। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट स्वये। अर्गानिक ताम्राकार। वय्‌कलं च्वयादिल, थुपालायागु ज्याझ्वः नं जितः ल्वःगु इलय् हे वःगुलिं याउँक न्यनेदत। आः स्वन्ति नखः व न्हूदँ 1142 नं न्ह्यःने वयाच्वंगुलिं थ्व नखः व थ्व नाप स्वानाच्वंगु सांस्कृतिक पक्षया ज्ञान गुणया खँ नं कनादीत इनाप याना। शान्तराज दाइ व ज्याझ्वःयागु जय जुइमा। ताम्राकार भाजु, बिचाः ला स्वन्ति व न्हूदँया बारे छता निता धाये मास्ति वःगु खः। स्वन्ति व न्हूदँया बारे कनेबलय् म्ये हाय्‌केत ई मगाइ ला धइगु भय नं यानाः छिगु इनापयात दुथ्याके मफुत। छिगु रुचि पूवंके मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। बरु हाय्‌के त्यनागु म्ये छिगु नामय् देछायाच्वना, न्यनादिसँ। म्येया धुवा थथे दु। यः हिरा जुजु, यः किजा जुजु, ततायात लुमंकाला, खुलुलुलु नुगः, भारा भारा छाति, हासिकाः जक वइच्वन। थ्व म्ये हालादीम्ह नगिना जोशी, अले लय् व म्ये ग्वः वय्‌कः हे विष्णु जलमी खः, न्यनादिसँ। यः हिरा जुजु, यः किजा जुजु, ततायात लुमंकाला। यः हिरा जुजु, यः किजा जुजु, ततायात लुमंकाला। खुलुलुलु नुगः, भारा भारा छाति, हासिकाः जक वइ। आः मेगु कमेन्ट ब्वने। ब्रह्मदेव श्रेष्ठ, वय्कलं च्वयादिल, ज्याझ्वः न्ह्याक्व तारिफ याःसां मगाः, थौंया ज्याझ्वलय् नं फिल्म अभिमानय् मोहम्मद रफीं छपु जक म्ये हालातःगु बारे खनेदनि खन। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हाकनं नापलाये। ब्रह्मदेव श्रेष्ठ जु, ज्याझ्वः न्ह्याक्व तारिफ याःसां मगाः धयादीगुलिं लय्ताल, थुकिया लागि सुभाय् दु। थौं न्हूम्ह च्वमिया न्हूगु टिप्स ज्वना वया। थ्व टिप्स खः म्ये च्वमि, हाइकु च्वमि तुयुपुंयागु। तुयुपुं छगू इलय् बय्बय् जूम्ह च्वमि खः। वय्कलं च्वयादीगु म्ये मध्ये खिउँगु थासं लूम्ह तारा धाःगु म्ये छाय् गुकथं सृजना जुल धइगु बारे वय्कलं थथे च्वयादिल, न्यनादिसँ तुयुपुंया टिप्स। स्वनिगःया मनूत नेपाल संवत् छ्यलाबुलाय् हयेत तःदंनिसें म्ह पुचःबलय् न्हूदँया र्‍याली यानाः सकसिया ध्यान आकर्षण याना वयाच्वन। तर सम्बन्धित निकायं नं ध्यान ब्यूगु खने मदु। विक्रम संवत् 2046 सालय् तःजिक जनआन्दोलन जुल। थ्व आन्दोलन स्वरूप 47 सालय् प्रजातन्त्र वल। थ्व हे झाः अन्तरिम सरकार गठन जुयाः कृष्णप्रसाद भट्टराई प्रधानमन्त्री जुल। वय्कःयागु मन्त्रीमण्डलया निर्णयं नं शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति घोषणा यात। नेवाःतय्सं तःदंनिसें शंखधर साख्वाःया गुणगान यानाः नेपाल संवत्‌या प्रचार प्रसार याना वयाच्वंगु इलय् थ्व संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति घोषणा जूसां वइगु बारे सुनानं म्ये छपु दय्काः वय्कःयात सम्मान याःगु खने मदु। बसन्तपुरय् न्हूदँया ज्याझ्वलय् नं शंखधर दुथ्याकाः लसकुस म्ये दय्की। थथे हे थिमि जुइगु न्हूदँ समारोहय् नं शंखधर दुथ्याकाः लसकुस म्ये हाय्की। थ्व छकः हालाः सिधयावनी, तर स्थायी रूपं शंखधर साख्वाःया बारे सुनानं म्ये छपु दय्काः प्रचारय् महः। थ्व खँ जिगु मनय् तिक्क मिन। थ्व बारे सुनानं म्ये मदय्कूसां थःम्हंसां थ्व बारे म्ये छपु च्वये धकाः कविता च्वया। व हे कवितायात म्ये हीका छ्वया। तुयुपुं नं थःगु टिप्सय् च्वयादीगु म्ये थ्व हे जुल। खिउँगु थासं लूम्ह तारा, युग युगया महापुरुष, थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। थ्व म्ये संगीत सिर्जना यानाब्यूम्ह बुद्ध साय्मि खः। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। खिउँगु थासं लूम्ह तारा। खिउँगु थासं लूम्ह तारा। युग युगया महापुरुष। युग युगया महापुरुष। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। खिउँगु थासं लूम्ह तारा। थाय्‌यागु निंतिं छुं हे मतासे, देय्‌यागु निंतिं दनिया त्यागी। ओ, थाय्‌यागु निंतिं छुं हे मतासे, देय्‌यागु निंतिं धनया त्यागी। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। खिउँगु थासं लूम्ह तारा। थःगु नसिबय् थन वय्कः पुण्यगु ज्याय् नं सदां लुधंम्ह। थःगु नसिबय् थन वय्कः पुण्यगु ज्याय् नं सदां लुधंम्ह। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। थ्व हे खः झीम्ह शंखधर साख्वाः। खिउँगु थासं लूम्ह तारा। थुखेया नामं संवत् स्वनाः नेपाः देय्‌या न्हाय्‌पं देय्‌या नामं संवत् स्वनाः नेपाः देय्‌या न्हाय्‌पं। थ्व हे खः झीगु शंखधर साख्वाः। थ्व हे खः झीगु शंखधर साख्वाः। खिगु थासं लुमतारा। खिगु थासं लुमतारा। युग युगया महापुरुष। युग युगया महापुरुष। थ्व हे खः झीगु शंखधर साख्वाः। टिप्स छ्वयाहयादीम्ह तुयु पुंयात सुभाय् बियाच्वना। वय्‌कःयापाखें थज्याःगु हे टिप्स लिपा नं वइ धइगु आशा यानाच्वना। शंखधर साख्वाःया म्ये धुंकाः आः छपु कमेन्ट ब्वने। प्रज्ञा बज्राचार्य। वय्‌कलं च्वयादिल, मोहनी नखःया ज्वजलपा, न्हूगु एफएम न्यने दयाः साप हे लय्‌ताः। छगू तःजिगु नेवाः एफएम ज्याझ्वः न्ह्याकादीगुलिं शान्तराज शाक्ययागु जय जुइमा, फुक्क न्यंमिपिनि नं जय जुइमा। स्वन्ति नखः व न्हूदँ 1142 या सकसित भिन्तुना। स्वयम्भूराज शाक्ययागु सलय् आशाराम शाक्ययागु च्वसुइ म्ये छपु न्यनेत आशा यानाच्वना। दुःख प्यखें च्यू वइगु इलय् याये फइ मखु जिं धैर्य मनय्। वय्‌कलं थथे नं च्वयादिल, स्वयम्भूराज शाक्य सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। बज्राचार्य भाजु, ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् दु। छितः नं वंगु मोहनी व नेपाल संवत् 1142 या लसताय् भिन्तुना देछायाच्वना। छिसं इनाप यानादीगु म्ये लुइके मफयाः हाय्‌के मफयाच्वन, थुकिया लागि क्षमा फ्वनाच्वना। थ्व म्येया पलेसा च्वबालय् सुथ न्हापा नं कात्तिसे वनीपिन्सं हालावनीगु धन्य धारे लोकेश्वर प्राणी रक्षा यात रे धाःगु छपु पुलांगु सांस्कृतिक म्ये हाय्‌के त्यना। थ्व म्ये छिगु नामय् जुल, न्यनादिसँ। छपु पुलांगु सांस्कृतिक म्ये धुंकाः आः नेवाः मखुम्हय्‌सिनं हालातःगु छपु नेवाः म्ये न्यने। म्येया बोल दु, वनेनु वनेनु ततातःकें वनेनु, किजायात पुजा यानाः धलं दंकः वनेनु। थ्व म्ये हालातःम्ह लोचन भट्टराई, अले च्वयाः लय् तयादीम्ह विष्णु जलमी हे खः। न्यनादिसँ थ्व म्ये। वनेनु वनेनु। म्हिगः म्हपुजा यानाः नापं न्हूदँ नं हना। थौं न्ह्याइपुक किजापुजा यायेत तता वयाः जितः किजापुजा याइ, तता वयाः किजापुजा याइ धकाः लय्‌तायाच्वंम्ह रामकृष्ण श्रेष्ठ, न्यनादिसँ वय्‌कःया सलःया म्ये। म्हिगः म्हपुजा न्हूदँ हनाः थौं किजापुजाया दिं जुल, जि तता वइ, जितः किजापुजा याइ। गायक रामकृष्ण श्रेष्ठ, रचनाकार राजु महर्जन जुजु, अले संगीत तयादीम्ह गोपाल प्रधान। म्हिगः म्हपुजा न्हूदँ हनाः थौं किजापुजाया दिं जुल। जि तता वइ, जितः किजापुजा याइ। जि तता वइ, जितः किजापुजा याइ, किजापुजा याइ। म्हिगः म्हपुजा न्हूदँ हनाः। छिलिमिलि मत त्याकीगु जुल। वय् स्वांमाः नाप खाकीगु जुल। मण्डलय् न्ह्यःने तयाः मण्डप पुज्याकी। न्यातसिनं तिका बी ख्वसि मसला लःल्हाइ। न्यातसिनं तिका बी ख्वसि मसला लःल्हाइ। ख्वसि मसला लःल्हाइ। म्हिगः म्हपुजा बुँदा हनाः थौं किजा पुजाया दिं जुल। जि तता वइ जितः किजा पुजा याइ। जि तता वइ जितः किजा पुजा याइ। किजा पुजा याइ। मचाबलय् नाप नाप म्ये तासुयागु, न्ह्यागु नसा तता किजा इनानयागु। मण्डलय् च्वनाः खँय् सः काये, ततायागु थौं जिं आशीर्वाद काये। ततायागु थौं जिं आशीर्वाद काये, आशीर्वाद काये। म्हिगः म्हपुजा बुँदा हनाः थौं किजा पुजाया दिं जुल। जि तता वइ जितः किजा पुजा याइ। जि तता वइ जितः किजा पुजा याइ। किजा पुजा याइ। थौं तक आशीर्वाद बियातःगु दनि, यमराज नाप नाप बाचा ल्हाना दनि। ततायानं जिगु जीवन आः तक दनि। यमराज वल धाःसा ततां बाचा याइनि। यमराज वल धाःसा ततां बाचा याइनि। ततां बाचा याइनि। किजा पुजा धाल कि मेगु नखः थें मखु। तापालय् वनाच्वंम्ह किजा मोहनीबलय् छेँय् मवःसां किजा पुजां छेँय् वइ। तताया ल्हातं सिन्हः ति दत कि किजा नं लय्ताइ, तता नं लय्ताइ। तापालय् वनाच्वंम्ह तताया नुगः घाः न्यनादिसँ, ग्वय् स्वां हनाः मन्दः च्वयाः सुकुन्दा च्याकाः परदेश वंम्ह किजा थौं जिं पियाच्वना। थुकिया रचनाकार ललेन्द्र शाक्य खः, गायनय् रिता महर्जन व ललेन्द्र शाक्य, अले संगीत चाहिँ नि परम्परागत ब्यांचुलि लय्। ग्वय् स्वां हनाः मन्दः च्वयाः सुकुन्दा च्याकाः। ग्वय् स्वां हनाः मन्दः च्वयाः सुकुन्दा च्याकाः। परदेश वंम्ह किजा थौं जिं पियाच्वना। ग्वय् स्वां हनाः मन्दः च्वयाः सुकुन्दा च्याकाः। दत छेँय् वन, लिहां वने थौं जि। जिमि ततां पुजा यायेत जितः बियाच्वन जि। न्यनादिसँ मेगु छपु किजा पुजाया किजाया लसता। थौं ला जिमि ततां धलं दंकीगु, थौं ला ततां जितः किजा पुजा याइगु। न्यनादिसँ। थौं ला जिमि ततां धलं दंकीगु, थौं ला ततां जितः किजा पुजा याइगु। थौं ला जिमि ततां धलं दंकीगु, थौं ला ततां जितः किजा पुजा याइगु। न्यनाच्वनादिल नेवाः म्ये ज्वः। सञ्चरबार पतिं सुथय् 8 बजे जःखः थ्व फेसबुकय् प्रसारण जुइगु थ्व नेवाः म्ये ज्वः छि लाइभलय् न्ह्यागु इलय् नं न्ह्याथाय् च्वनाः नं न्यनादी फु। नेपाल संवत् 1142 दँ न्ह्याइपुक छुं कथंया पंगः मवय्क न्ह्याये फयेमा धकाः भिंतुना देछायाच्वना। दक्वसिबय् लिपातय् ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकल नापं फेसबुकय् लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।